नमस्कार साथियों, आज एक बार फिर स्वागत है मेरी स्वरचित कविताओं में। आज की मेरी कविता का शीर्षक है बड़ अवतारी जन्म छे। बड़ो अवतारी जन्म छे। आप लीजिए इस कविता का आनंद लीजिए। और मेरो महाराजा तू युस प्रगट भ्यो छे, बांसक जग जस भूत जन्मिर्यो छे। और मेरो महाराजा तू युस प्रगट भ्यो छे, बांसक जस भूत जन्मिर्यो छे। आज तू घर घर कन्हैया छे, बोली को बरैया छे, बुतिक डरैया छे। बाबा तू आज हाथ हाथ में छे, दिन ही छतले रात ही लाद में छे। घसियारी ने गोद में छे, दूर नहते दिन में छे रात में छे। मंदिर बैठी बाथरूम तक दगड़ा रो छे, उस हुंस दोस्त को छे। मंदिर बैठी बाथरूम तक दगड़ा रो छे, उससे हुंस दोस्त को छे। अगास पदाल खबर लो छे, शहर शहर गू गू छे। कार बैठी भकार तक रो छे। मंदिर बैठी बाथरूम तक रू छे, उससे हुंस दोस्त को छे। अगास पताल खबर लो छे, शहर शहर हर गूंगू छे। कार बेटी भकार तक छे। परमेश्वरा घट घटेक जान छे, न तू लूल छे न काण छे। नाक भालन सबन पछाण छे, पूज पाठ तेर जरूरी छू नती तू रिशाण छे। बूती धाणी चाखू खो पर बजागो छे, जिठाण बुआर ले एक मंच में नचाग्यो छे। मोबाइल देवता तू बड़ा अवतारी भ्यो छे, हिटनी में जाम बढ़ा गयो छे। हे कलजुगक बलिया तू बड़ा बलशाली रियो छे, हे कलजुगक बलिया तू बलशाली रियो छे। मोबाइल देवता तू बड़ा अवतारी भ्यो छे। बुती धाणी चाखू खो पर बजिया गयो छे, जिठाण बुआर ले एक मंच में नचा गयो छे। तू बांस जस भूत जन्मी गयो छे, तू बांस जस भूत जन्मी गयो छे। हाथ हाथ में छे घर घर कन्हैया छे, हाथ हाथ में छे घर घर कन्हैया छे। जय माता की जय, गुरुवर की।